तइसने राम के भी जनम के कोई ना कोई कारण तो हे। कश्यप अदिति महातप कीन्हा, तिनकहु मैं पूरब बर दीन्हा। ते दशरथ कौशल्या रूपा, अउ कौशलपुरी प्रगट नर भूपा। भगवान राम के जनम के दूसरा कारण कौशल्या अउ दशरथ। ये पूर्व जन्म में, पहिली जनम में कश्यप अउ अदिति रिहिस हे। ओकर पहिली जनम में उहिच मन ह मनु अउ शतरूपा रिहिस। मनु शतरूपा कोन हे? हमर धरती के सबले पहिली स्त्री अउ पुरुष हे। जेला ब्रह्मा बनाए रहिस हे, ब्रह्मा एक स्त्री बनाइस, एक पुरुष बनाइस, जेला मनु शतरूपा के नाम से हमन जानथन। हिंदी साहित्य में ओला मनु शतरूपा कहे गे। संस्कृत के साहित्य में अष्टंगी अउ काल निरंजन के नाम से जानथे। काय? अष्टंगी अउ काल निरंजन। उर्दू अरबी भाषा में, उर्दू साहित्य में मुसलमान मन ह ओला आदम अउ हव्वा के नाम से जानथे। हमर मन के कहना हे कि मनु शतरूपा हे। माने जतका हमन हरन, चाहे लोधी हो, तेली हो, कुर्मी हो, कलार हो, गांड़ा हो, हे ना, त कोई हो, हमन सब एके झन माता पिता के ये नार फांसा फूटे, अलग नो हन हमन। वो हमर कर्म के अनुसार से जाति बन रही जी। तेल पेरान हमन तेली हो गे, घानी नंदा गे, साहू लहुट गे। मजाक थोरे करत हंव। कपड़ा बनाए, कोस्टा का होइस, मशीन युग आ गे, देवांगन हो गे। उसने बने हे गा। कोनो सोना बनाइस, सोनार कहा गे, सोना चांदी बनाइस, कोनो आथे रे, थोड़ा कलाकार, थोड़ा आर्टिस्ट टाइप के रहिस हे, सोनार हो गे। लोहा मोहा सोचिस होही, लोहा मोहा नांगर मांगर कइसे जोतबो, पीटही कोन? दे न, मैं बता मत देते। लोहार हो गे, दाढ़ी मेछा बाढ़ गे, कइसे करबो रे? छुरी चाकू म पहिली, अभी भी भाई वो कमार जात हमर कोती ना, ओमन छुरा चहे म नी पत्ती नी रोके, ओ कांड़ में धर के रोक देथे, चार चार। मजाक नी करत, अभी भी, अभी उसने हे। ओमन ठाकुर माकुर कर नी छुआय, ये हाल हे। न पत्ती नी छुअत जी, मार डरबे का ककरो मन, है नी? अउ कोनो किहिस होही, हमर दाढ़ी बाढ़ गे रे, कइसे करबो? एन में मार देथों चर चर। नहूं बन गे ओकर। त कर्म के अनुसार ही तो जाति बने का जी। काठी माटी पड़िस होही, कोनो काटो न रे ला, धोबी कमा, आज ले भदा भद कुचर। सिर्फ कर्म के अनुसार से जाति बने, बाकी हमन सब एक झन माता पिता के ही संतान। न हिंदू बनेगा, न मुसलमान बनेगा, इंसान का औलाद है इंसान। हमन सिर्फ एक इंसान हन, हमन सिर्फ एक मानव हन। अगर मानबो ते, पर नी माने, अउ ढेर अड़दली आदमी, ते लाख रामायण करवाही विधायक, कहीं पत्थर नहीं फूटे। हाँ, वो सिर्फ बफे में दबाना भर हे बल्लू, मतलब बस। मजाक नहीं करंव। अउ तोरे मतलब पियो कलाने तुहिल वाला हे, तुहिल गारी दे दिही। ते कहा थो मैं ना, मोला जतका हे, जितना काट मार दो, पूरा वोट मिली। मिले, मजाक नहीं करत हंव, इंसान, इसको कहते हैं इंसान। हाँ। इल कथे भगवान, राज दर्शन, देवता दर्शन, भगवान दर्शन, संत दर्शन, इस टाइप के इंसान के दर्शन करो। मजाक नहीं कर रहा हूं मैं। मोला बलाए में कोई, मैं तो रामायण पढ़े बर आया हूं, मैं ओकर कोई सम्मान करे बर नहीं आया हूं मैं, है ना? और काम है मंच में बैठना, मतलब रामायण पढ़ना, पर जो सही है वो सही है। ओकर में वो भाव हे। हाँ। जे सब ले एक ठन लउठी में जेकर में हाके के ना, जे कोनो ल ऊंच नहीं समझे, कोनो ल नीच नहीं समझे, कोनो ल छोटे नहीं समझे, कोनो ल बड़े नहीं समझे, इस टाइप के नेता होना चाहिए, इस टाइप के प्रणेता होना चाहिए। ये मोला लागथे भाई। बाकी हम तो नहीं है भैया इस क्षेत्र के संसदीय, क्षेत्र के नहीं है, विचार आप लोग। पर दुनिया उसने है, सुने, त कर्म के अनुसार से हमर जाति बने गा। हाँ। मुसलमान कहाथे आदम हव्वा हुआ पहले, या हमन कहाथन मनु शतरूपा हुई। साधु संत मन के कहना है कि अष्टंगी अउ काल निरंजन हो। त तीन तीन ठन रही जी, धरती के ठन है एक ठन, आकाश के ठन है एक ठन, हवा सबो बर बराबर चलथे, सूरज के ठन है एक ठन, सबो रोशनी देथे, नहीं दे। कभू समझे? पठान है, धुंधरा बरस दो हाथ, ये छैया कर दो कि ये हिंदू ये रे मन, हमर मन के पूजा करथे, फुल लाइट दे दो कि कहू के। बता न भाई, सोचो, बड़े बड़े साधु संत हुए, बड़े बड़े मौलाना हुए, बड़े बड़े मौलवी हुए, बड़े बड़े हाजी हुए, बड़े बड़े दर्शनार्थी हुए, किसी की समझ नहीं है भाई। रोज ते टीवी के न्यूज पढ़त पढ़त तो माइंड अपसेट हो जाथे। खाली हिंदू, खाली मुसलमान, खाली मर जाबे, मुंह फाड़ देबे, कच ले कर देबे। और गज गज करबे, कुछ नहीं कर सकते। सिर्फ तुम यहाँ लड़ा रहे हो, है ना, सिर्फ हम लोग को डिस्टर्ब कर रहे हो, बाकी कुछ नहीं कर रहे हो तुम। तुम लोग ना कोई नेता हो इस टाइप के लोग, ना कोई प्रणेता हो, ना कोई साधु हो, ना कोई सन्यासी हो, बल्कि हम लोग को डिस्टर्ब करने वाले ना, तुम सिर्फ एक ना अच्छे इंसान नहीं हो। एक बता नहीं, आदमी को कुछ मानी, मर जबत नहीं माने। रामायण पढ़ पढ़ के नहीं, मूड़ के बाल उखड़ गया उस निंदा में। मजाक नहीं कर रहा तुम्हें, पैसा के लिए नहीं आते भैया, हम लोग भी बहुत त्याग करते हैं। हाँ, सुने, कई रात जागते हैं, कई दिन पत्नी से दूर रहना, बच्चों से दूर रहना, है, ये बहुत बड़ा त्याग है। सिर्फ अतकीच बर के समाज में थोड़ा सा रोशनी फैल जाए, रोशन हो जाए समाज, हमर घर, हमर देश, हमर प्रदेश। पर लोग कोई नहीं माने, कोई नहीं माने। बार बार नरेंद्र मोदी किहिस, अभी कोरोना फोरोना नहीं कटे है ना। बार बार भूपेश बघेल अपील करत हे, 144 फवालीस तक लगा दे, एको झन मानत हे? अरे मास्क फास्क लगाओ जी, हैं? फिर तुहीच मन मरहू ना। एको झन लगाए मास्क में, बुद्धि तरी दिखत हे कुर्सी वाला मन दू तीन, है नी? एतिक मन एको झन लगाए, थोड़ा दूर दूर में बैठो गा। खतरनाक हे, कतको झन के घर बर्बाद हो गए। मानत हे? मानथे? कोई नहीं माने, कोई मास्क नहीं लगाए। हाँ। तो छोकरा मन नहीं लगाए हो तो मत लगाओ, हो सकथे चट्टी में कहूँ सैनिटाइजर कर डरे हो। माईलोगन मन तो लगातिस, त लगाए त, हैं? काला लगाही, लगाही तो लिपस्टिक ला कोन देखही? काला लगाही। अब बताओ कैसे करेगा गवर्नमेंट, कैसे करेगा भूपेश, बताओ कैसे करेगा भूपेश, बताओ कैसे करेगा मोदी? त नाच न जाने आंगन टेढ़ा, गलती करन हम, दोष कोन ला देना है? सरकार को। हमर कर्जा माफ नहीं करिस, हमर बोनस नहीं दिस, हैं? त पूरा छत्तीसगढ़ ला बेचवा देना चाहत हो का? हैं? तुम छत्तीसगढ़ ला दिवालिया घोषित कर दो, कैसे करे बताओ? चड्डा पहन के भूपेश बघेल चांदनी चौक में मुंडा हो जाएगा, दिल्ली के तुहर नाव लेके, हमर नाव लेके। कितने बेकार हैं भाई हम लोग। तब कोन मानही कथन ते ह, लाख रामायण पढ़, कुछ नहीं होना है। इसलिए हम लोग पैसा में रामायण पढ़ते हैं, मजाक नहीं कर रहा हूं, इसलिए हम पैसा लेते हैं। सुनो या मत सुनो, हमको पैसा मिलना चाहिए। हमारे के बाप का जाएगा, क्या करेंगे बताओ? जानत हे धरती एक ठने, सूरज एक ठने, चंदा एक ठने, आसमान एक ठने, हवा सबो बर बराबर चलथे। तहूँ ल खुदबुदी, महूँ ल खुदबुदी, तहूँ ल बदबुदी, महूँ ल बदबुदी, तहूँ ल गरम गरम हवा लागी, महूँ ल गरम गरम लागी, तहूँ ल गरम ही, महूँ ल गरम ही, तहूँ ल ठंडा लागल, महूँ ल ठंडा लागल। हैं? मोला ठंडा लागत हे, ते गरमात हे, मतलब ज्यादा पी डारे हो। दाल बिकल लागत, कितना अंतर हो सकथे नहीं। धरती सबो में हे, सबो बर बरोबर हे, सबो खेत में पानी गिरत हे। हमको समझना चाहिए ना कि सबका मालिक एक ही होगा, सबका मालिक एक ही। कोई नहीं समझे, कोई नहीं समझे, कोई नहीं समझे। इत्तो तकलीफ हे, अंतर अतकीच हे। मुसलमान मन ह चांद ल मानथे अउ हिंदू मन ह सूरज ल मानथे। हमर हिंदू मन ह ना सूरज ल अर्घ देथे, सूर्य प्रणाम करथे। जे समझदार हे ते काला ओ सूर्य प्रणाम, सब ओ नहानी कुरिया में नहात ते मन काला दिखो। काला पाँव पर में छैया छैया में खिड़की बना ले रहा है, भोड़का भोड़का तल से कर। हमन ह अइसे हाथ धोथन हिंदू मन ह, वो हाथ अइसे धोथन नहीं, मुसलमान मन अइसे हाथ धोथे दिवस, ओमन रात ला मानथे, हमन दिन ला मानथे। ओमन कोई भी तिहार, ईद, बकरीद, मुहर्रम, है मिलादुन नबी, कोई भी तिहार ला चांद ला देख के ही तिहार मनाथे। हमन ह बाबूलाल पंचांग के चक्कर काटत। अतकीच अंतर, मजाक नहीं करत भाई, अतकीच अंतर हे। हाँ। ओमन जब काकरो मैयत में जाना हे ना, काकरो काठी माठी पड़थे ना, मैयत मतलब जाना हे, काकरो काठी पड़थे ना, नहा धो के जाथे, लाश ल घलोक नहाथे, साफ कपड़ा पहिन के जाथे। हाँ, फूल, सेंट वेंट, फूल वूल, इतर बितर, आनी बानी के खुशबूदार अगरबत्ती। हाँ, उन्हें उस टाइप के अगरबत्ती में डोला में सजा के 52 मीटर के कफन के सफेद कपड़ा, 52 मीटर के सफेद कफन के कपड़ा में डोला में सजा के लेथे। जतका झन जाए रहे, ओकर काठी में शामिल हो रथे, तेमन सब के सब कांधा देथे अर्थी ला। मैं धरे हों तहन फट ले वो आ जाही, वो धरही, तहन फट ले वो आ जाही, वो धरही। उसने सब के सब धरत धरत लेगथे, है ना? इस टाइप के उहाँ जही, नमाज अदा करही, दफनही, ऊपर में पटनी दिही, मिट्टी हुमन डालथे, बकायदा नमाज अदा करथे, दफनही, तब फेर आथे। हमर में जितना मैलहा हो सके, चंद्रा टाइप के कठियाहा कपड़ा, ओला पहिन के एकदम असाट टाइप के जाथे, है ना? लाश ला नम्हान पम्हान कुछ नहीं, अतकी बड़हरिया पानी इतना चिभोरे रथे। अउ ते उच ल चिभोर, वो उच ल चिभोर, चिभोर चिभोर के काली दिन में नहीं बीमारी होके तहुन काठी मत पड़ जाती, इसलिए चिभोरा। उसने हमर में 52 मीटर कफन के कपड़ा नहीं रहा, अतकी बड़ पीताम्बरी, जेमे पेटो नहीं तो पाए, देखत रहे, ये तीन निस गई सही। शर्म आना चाहिए हमको, शर्म आना चाहिए, आना चाहिए नहीं। तोला घर वाला मन नहीं कहे भाई कि कपड़ा धर के आबे की, लेगबे त बने ले, जान बेटा 10-20 रुपया के। हाँ, पैसा ला दे दे, अबड़ तो श्रद्धा हे ते। ये दक्की बड़ रथे, चंद्रा सा। जेकर घर मरे, ती मन मरो, लीची की लीची। बाकी झन तन मंद पी के बौरात जाथे, इतने कमीने लोग हैं यहाँ, बताओ। नहीं? एक दिन तो मत पी, उहाँ लाबे तहन पी अउ मर जा, है नहीं? हाँ, उहाँ लाबे तहन पी अउ मर जा। कही देबे त अपन अपन रीति रिवाज, तइसने रीति रिवाज कर दे, पी खा के, पी खा के जाबे माटी देबे। अतकीच पर हे, अतकीच अंतर हे, तहन कुछ नहीं। सिर्फ साहित्य भर के फरक हे, साहित्य भर के, भाषा भर के फरक हे। अब जैसे अंग्रेजी में कबे त कम ऑन, हिंदी में कबे त आइए, छत्तीसगढ़ी में कबे त आना, है नहीं? अंतर अतकीच हे, बस कुछ नहीं। बाकी हमन सब एके झन माता पिता के संतान अन गा। वो मनु शतरूपा हा जब संसार में बनइस ना, ब्रह्मा हा, ओकर एक बेटा होइस, जेकर नाम उत्तानपाद के नाम से जाने जाथे। एक बेटी होइस, जेला देवहूति नाम के जेकर विवाह हा कर्दम ऋषि से होय रहिसे, जेकर अंश से कपिल मुनि नाम के संतान के उत्पत्ति होइस। हमर हिंदू मन गंगा सागर जाथन ना, जाथन नी? 14 तारीख मकर संक्रांति के दिन गंगा सागर जाथे ना, तो कपिल मुनि के दर्शन करे ल जाथे। बोलो कपिल मुनि भगवान की। जेला सब कहत रथे ना, सब तीरथ बार बार, गंगा सागर एक बार, वही कपिल मुनि के दर्शन करे बर ही जाथे। हाँ। उत्तानपाद के दो पत्नी होइस, एक सुनीति, दूसरा सुरुचि, दूसरा सुरुचि, है ना? सुनीति मतलब अच्छा नीति। सुनीति के गर्भ से भक्त ध्रुव के उत्पत्ति होइस अउ सुरुचि के गर्भ से उत्तम नाम के राजा होइस। सुरुचि के गर्भ से उत्तम नाम के राजा। तो सुनीति मतलब सुनीति, जेकर अच्छा नीति हे, जेकर अच्छा सिद्धांत हे। काबर बांस के भीरहा म बांसे जागथे, अच्छा के बेटा अच्छा ही होही, है ना? चोरहा के बेटा चोरहा ही होही, शराबी के बेटा शराबी होही, गंजाड़ी के बेटा गंजाड़ी होही। हाँ, पर्री पर्रा त तोर लइका तक पर्री पर्राही, बिलई बिलवाहा त बिलई के बिलवाही। हाँ, तई कहूँ पर्री हे, ददा बिलवा हे, त फिर किधर में से रही, 50-50। भाई, जैसे जैसे माँ बाप, तैसे तैसे लइका, जैसे जैसे घर द्वार, तैसे तैसे घर बार। हैं? आपको भगवान के चरण में प्रेम है, तो आपके घर भगवान जैसे बेटा आएगा। मजाक नहीं करत भाई मैं, क्योंकि राम जब पैदा होइस ना, तुलसीदास जी लिखे हैं, कौसल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ अउ हरि पद कमल विनीत। कौशल्या आदि मतलब कौशल्या, कैकेयी, सुमित्रा जे नारी रहिस ना, वो सब आचरण में पुनीत, पुनीत मतलब पवित्र, पवित्र मतलब शुचि, सचि, स्वच्छ, निर्मल मन, निर्मल मन। अब भगवान के भी कहना है, निर्मल मन जन सोहि मोहि पावा, अब मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल स्वभाव ही भगवान ला अच्छा लागथे। कपटपन, ईर्ष्यापन, द्वेषपन, ये भगवान ला अच्छा। त कौशल्या आदि जे नारी रहिस ना, स्वच्छ विचार, सरस विचार, सरल विचार, मधुर विचार, हृदय में ममता अगाध रूप से भरे रहिस। जे भगवान के चरण में प्रेम करने वाली भी रहिस हे, भगवान के चरण में प्रेम करे वहा, तो भगवान के चरण में प्रेम करे तो ओकर घर में भगवान हे। बोला, भगवान के चरण शरण में कोई मतलब नहीं। हम कथन न, एकर घर अतेक सुख कइसे आवत हे, एकर घर अतेक चीज पलपला कइसे फूटत हे, कथन नहीं बनी। कथन न, कोई स्मगलिंग करथे का यार, गांजा मांजा बेचथे का, चरस मरस? नहीं कि कोई हीरा तस्कर करथे कि कोई सोना तस्कर, क्या करते हैं लोग, इतना पैसा कैसे इसके पास? हाँ, 300-300 एकड़ जमीन के मालिक कैसे हैं लोग? विधायक कैसे बन गए? इसके पास है क्या? है नहीं, हमारे घर के साले 1 एकड़ है। हैं? अउ पीबे भट्ठी में, हैं? अउ दूसरा बर कायर मरबे, अउ दूसरा बर कपट मरबे। बड़े बड़े घर के बहू बेटी मन हा सुबह उठथे ना, मजाक नहीं करत हूँ, चीज कैसे आथे तेन में बाइकाट बता, बाइकाट बता। बड़े बड़े घर के बहू बेटी हे ना, जे धनवान हे या गुणवान हे, तेकर घर के सुबह उठथे, अपन दैनिक कार्य से निवृत्त होथे, ब्रश ब्रश दुनिया भर, बाथरूम सेप्टिक फेप्टिक निपट उनपटी के नहाथे। उकर मन घर नान नान मंदिर रथे, मंदिर नहीं रही त भगवान के फोटो रही, भगवान के फोटो नहीं रही, नहीं तो ओकर आत्मा में भगवान बसे रथे। सुबह उठही 5 बजे, नहाही, नहा के फूल तोड़ही, आरती सजही, अगरबत्ती जलही, दिया बारही, भगवान के पाँव परथे, उहाँ ले अपन चौकी पोतनी धरथे, है ना, चूल्हा मुल्हा लिपही। अब आज के गैस के जमाना है तो कोई बात नहीं, है ना, लिपथे, उहाँ तुरंत चाय बनाथे, चाय ल धरथे अउ सीधा अपन बेडरूम में अपन हस्बैंड कर लेथे। वो सीधा खटिया ले उठथे, बिना मुंह कान धोए डायरेक्ट पीथे। मजाक नहीं करों, जेला हमन ह अंग्रेजी में बेड टी कथन, माने खटिया चाहा। एकर कारण हे, वो उनसे देखा, काबर बड़े बड़े आदमी मन ह सुते के बेर अउ ब्रश करे रथे, खाना खा के जब सुतथे ना, तो अउ ब्रश करके ही सुतथे, अउ तहूँ ब्रश करके सुत, ये देखबे बिहना तोर दांत ने चिकी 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 करही। तोर स्वच्छ लागही जी। ए, इहाँ 24-36 घंटा में इहाँ ऐसे ऐसे मंजन सन रगड़ाथे। हैं? त कैसे ओकर घर चीज नहीं आही, चल बता, कैसे चीज नहीं आही? काबर सुबह ले उठथे, भगवान के ही स्मरण करथे, भगवान के ही पूजा करथे, है ना? सुख के भी कामना भगवान के चरण से ही करथे ना। हमर मन घर के बाई उठही, अछरा ह गिल्लथे, पहिली चुंदी छारे रही तेला अइसे करही। हाँ, खोपा मोपा ल बांध के निकालही मंजन, ओला बोजही, चिरिक ले थूकही, उहाँ जाही सेप्टिक, उहाँ आही, मुंह धोए नहीं रहय, उहाँ धरथे पोतनी ला, है ना, उहाँ पोतनी ल धरथे, अउ उही कर जाके चूल्हा लिपथे, त उही कर गच ले थूकथे। अउ उहीच में फेर लिप देथे चूल्हा चला। तो घले चीज ही। ओकर घर वाला कथे, "कैसे लाल लाल दिखत हे?" मैं कथों, "इहाँ रोज पालिश होथे।" कि गलत बोल रहा, बताओ। त इंसान ला ना ये समझना चाहिए, सोचना चाहिए कि वो बड़े काबर हे कि मत सोचे, विचार करो, मैं गरीब क्यों हूँ? विचार बड़े होना चाहिए। अउ जेकर विचार बड़े रथे, जेकर प्रवृत्ति सुंदर रथे, स्वच्छ रथे, उही ला स्वच्छ, माने उही बड़े इंसान बनाथे भैया, फोकट में नहीं बनाए जी। हाँ, फोकट में नहीं बनाए गा। हमन कथन सब फोकट में मिल गे, सब तो फोकट में मिलतेच हे। चना मना सब फोकट में मिलतेच हे, चाउर फोकटेच हे। ए नमक ह तो फुल फोकट हे, त काला नमक लगही? या फोकटेच में मिल खा खा टकराव होगे नहीं आदमी। त सुख नहीं मिले फोकट में, बता देंव मैं। हाँ, जब तक के भगवान के चरण में प्रेम नहीं रखोगे, आपको सुख और समृद्धि नहीं मिलेगी। त नीति अच्छा होना चाहिए, सिद्धांत अच्छा होना चाहिए, भले चित्र कैसनो दिखे, चरित्र अच्छा होना चाहिए।